किया करो ना। भजन करो भगवान को। दूर भागे। का केर छ सज्जनो? एक मनुष्य जर नाम काढो तो वर लार लार चावणू गरजेर रच। वा, वा, वा। विदाऊट केरी नाम पाडो छो जन टवकी लार फर जावस। पाडो बी मत नी। पाडेर गरज काई छ, कार्य दुखेर वेतो। पण प्रताप महाराज बलाय छ, शौकेती बरोबर छ। अब तम काढ रे तो धाम बी काढा जानी दिले माहेर वो। एरे करता भजन चारी महाराज चार वाटेन रेवाळे छ, कोई एकमेकेर रस्ताम भराळे कोनी, पारख कर लेवणू, पारखी घडी घडी केर गरज रेनी। एक क्षणेर माई विचार वे जाव सेवा तेरो। आणि एके रस्ताती जर प्रत्यक्ष, जसो ठीक छ पेलो भजन वेगो, छोड दे रोवन बाजू, सेन मालम छ, गणेर नाम लेवणू पडच। गण आदि छ, आदि अनादि काळेरो छ, बुद्धिरो दाता छ। हा, सारीच छ। सूत्र वोरे कन छ, ऊ बोलावच, ऊ चलावच, हनु काई छेनी, आपणे विघन आयवाळो टाळच। हा, हा। ऊ कवडाई वेणू, कतराकी दनेरो वेणू, येन शास्त्र केरो वेणू। येरे बद्दल वो गणेन मान न देता आपणे कनेरो गण जे जाणते विया आपण, आणि येर माई जर फाल्ट आव जाय तो પછી येर जाणविक मनक्या आता छाननी करली जो सवार बोल्याळेन मान छेनी। वधार वेचाळेर वसुली वचक वेनी, पण माल पुरो वक जावच, माल पुरो वक। होळी लागी रा शीतळ छाया रा बोलो देवा। के लागे, प्रत्यक्ष महाराज आचेच बोलेच, वाईट बोले केनी केर छेनी, जेर जेर पद्धतीती जसो जसो आहे वसो वसो गायवाळे छ, जे मनक्यांचं सापेक्ष छ, जसो हमारे हरिभक्त पारायण प्रताप महाराजेर केणो छ की बा हमनेन काहीतरी नवनवीन हिडियो वतायो। वा, वा, वा। आणि हमनेन काहीतरी ज्ञानेर वर्षाव देतानी जायो, एक ते दी फेरी व्याळ छ, सारी रात सारी दनेर कार्य छेनी। जे माहिती हमनेन नवीनेरो काहीतरी भास मळ जाय करतानी बलायचा। वा, वा। तो ठीक छ, वोज वाते छ, चार वेदे माहिती वेद बदले कोनी, छो शास्त्रे माहिती शास्त्र बदल सकेनी, 18 पुराणे माहिती पुराण बदलेवाळे कोनी। आप केनी कु वाटच न केनी कु वाटच, केन वताय ते महाराज कि आज हम 10 दने ताणी 9 दनेर कार्य लिदे, याडी रेज नामेरो। हा, हा। बेटा हनु, बेटी हनु, संसार असो। अब वोरो भी बरोबर छ अमरसिंग महाराजेरो की बा आपण जे कार्य करता है वोर नामेती आपण स्तुती कीधी तो ठीक छ, पण एकच वात छ। हा। मेन पॉइंट आजेरो 10वा। वा, वा, वा। आज 10वार कार्यक्रम। अच्छा। पण 10 क्रियान कसे कसे पद्धतीती आपण रबायर छ ने 10 क्रियाती आपणो काई वच आंग, आपण जायेर बाद काई वेवाळो छ, येर बदलेर माई जर माहिती दे देते तो येन भी भजन के जावच, भजन के। न भजनेम बलाता आहे गणेशा, पण हनुज हाक मारू छु, तू रुडी रुडी आवजो। हा, हा। आजो, आजो। करण के लागो। हा। ओम नमो जी अद्यावत प्रतिपाद्या, जय जय सर्ववेद्या आत्मरूपा। हा। देवा तुझी गणेशु सकळाती मनी प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। तारे बिना मार गाडी चालरी कोनी। हा। तू 10वे द्वारेम छी, तू पाताळेम छी। वा, वा। तू शेवटी पेलो स्टार्ट ये शरीर ढाचा बणच वोन मूलाधार चक्र कच। वा, वा। वोर माई सुद्धा छी न येर बाजूरो गण म्हणू तो तमज ढूंढून तमज वोन लेताणी नांगरेन हाकालो मन गरज छी। का? हा। आपणे पुरता आपण सोडवण करे करताना वात छ, हितेरी वाते छी। खरोज। भजन बरोबर छ। हा। केशव महाराज के लागो, जाळिले त्रिभुवन उरले नाही कोण, राख झाली तेव्हा तीन मूठ, कोणाच्या कपाळी लाविली ती राख. हा। ये निर्मिती म्हणजे 14 भुवन, 14 माहिती तीन कुणसे बणे. खरोज। कोनी काय? हा। ये माहिती एकांदीर पॉइंट जर आपणेन कळलं या तर मग सहज बोल द्यावं छु। हा। जिष्टेमर माई 14 भुवन, हा। जाळिले त्रिभुवन। खरोज। आकाश, पृथ्वी आणि पाताळ हे सरळ मारे तीन भुवन। ये बळगे पण येर बादेम येर निर्मिती करेरो, निर्मिती करे। आजेरो पिंडदानेरो याडीरो कार्य हो क्षेत्र पैठणेर माई। हा, हा। आणि 10 क्रियारो विधी प्रमाणे ये जीवेन, जीव आत्मा जो यातना भोगच, हा। येन सुख कुमळ करतानी येर बदलेर माई एक छोटो सो भजन बोलू छु। मई काई गायवाळो छु भिया, बड़े बड़े एमएलएस के देरे छ, मई बड़े कू छु, बड़े पण कू के लागो। सबके दिल में खुदा खड़ा। किसे कहूँ मैं छोटा बड़ा। सारके छा आपण, खाली ज्ञान केरी वाचकेम जादा होणो, केरी ध्यान धारणाम जादा होणो, चाहे कमी होणो, जे कन जादा जको वतावणो नी यार, वधार वधार मत बोलो, नगद नगद बोलन चल जाओ। तम तमार सोबत चले जाओ, हमनेन घेना देना छेनी, घेना देना। पेले दनेती पिंड रेन। आहा। दुसर दनेरी दुसरी वेन। बोल, बोल। 10 किरियारो वेरो भजन, पैदल जाओ, तीरथे मा वेरन आओ रा। पैदल जाओ, तीरथे मा, पैदल जाओ रे। शास्त्र के जकोच केळेस, संत के जकोच केळेस, काई बाजूर थोडी केळेस। हा, हा। पेले दनेती पिंड तयार वेगो। पेलो अंगणेती तयार व। हा। दुसऱ्या दनेर एक पिंड छ। वा। असे 10 दनेर माई 10 पिंड तयार वच। वेगे, वेगे। वच, येन एक कारण वेगळो रच, वेगळो। अरे। पेले पिंडेम तारो सीर वेलो। हा, हा। दुसरे माई मान लेना। बोल, बोल। तिसरे मात वेगे जाना पिंड। पैदल जाओ रे, फिरते पैठण जाओ रे, तीर्थेम हस्ती वेरावो। खरो। का के लागे? हा, हा। पेले आवगे, आवगे। ये असी असी रेगन येनु ती साणे रेगेस कतोजी। पच? हा। पेले पिंडेर माई सीर तयार व। वा, वा। दुसरेर माई मान तयार व। हा। आणि तिसरेर माई हृदय। तीन दनेर तीन पिंड। तीन पिंडेर ई मर्यादित अंगवात छ, अंगवात। चौथे पिंडेरो पुटो ई वेन। आहा। पाचवे माई नाभि सरेन। बोल, बोल। असे युवक आवाजो केन गाओ। पैदल जाओ रे, तीरथे हसती वेराओ। 14 दनेरी तीन सावी। पोटरी वेवाळी अनुभवलानी। बोल, बोल। असने में परमाणी भजन, पैदल जाओ, हसती तीरथ। पैदल जाओ रे। एक एक दन, एक एक दन करन 10 दन वेगे, 10 दनेर पिंडदान, पिंडदानेती वो शरीरेन पुरी पूर्ण तयार। हा, हा। पूर्ण तयार म्हणजे ओर नाम छ स्थूल दकायवाळो। वा, वा, वा। स्थूल दकायवाळो। हा। अमरसिंग महाराज के लागो, जे दिसे ते नासे, जे न दिसे ते अमर असे। अमर असे। वो न नासे। हा। पछ ओर वातेर अर्थ छ सज्जनो, आत्मा अजर अंबर छ, उ नास वेनी। वेनी। उ नास पायजवाळो छेनी। हा। ई तोन मन सेन कळच। खरोज। कळेर बादेर माई। आंगेर सूत्रेर ऊपर भजन नको तो हम भी थोडा लटक जारे छा, डर लागत छेनी, कोई कती पग मेल दे अंगारे तो फोडा आयशो रेनी, फोडा आयशो आहे। येरे करताना वर वर्मच आज 10 क्रिया, याडी कुणसे दन गी, कुणसी तिथीन गी, कुणसे आयनर माई गी, कोनी काय? हा, हा। हा, वाटणी तीन तीन दनेरी छे, बारीकी ती बारीक देखते चालो। वा, वा। प्रतिपदा म्हणजे 15 दन कृष्ण पक्ष आणि 15 दन शुक्ल पक्ष। पछ डोकरी जामेली छे शुक्ल पक्षेर माई, जरा दिमाग लगान देखेरो। कृष्ण पक्षेर माई। डोकरी कृष्ण पक्षेम गी छे दिनांक 8न, बरोबर? हा। आणि आमुष्या वर बाद चौथे दने पारी छे, तीन दनो कृष्ण पक्षेरे कटच आणि चौथे दन आमुष्या म्हणजे एकादश, द्वितीया आणि डोकरी जामेली छे, ई कृष्ण पक्ष रच, कृष्ण पक्ष। आणि वो पक्षेर माई याडी गी 10 क्रिया, शुक्ल पक्षेर माई। वा। नेम विधी जर पाळेन गेने अतरा बारीक जर आपणेन कळगो तो आपण घरतीच भविष्य के दिया, घरती भविष्य। काई केणु लोकुरी रे वात, बावजी वात। आहा। वात कोई रेनी संगत रा। काई केणु दुसरेरी वात। काई केणु दुसरेरी वात। रेगी वाटा तिनी रे बाजू। हा, हा। काई जीवनेम कीदो तू जादू। बोल, बोल। ये हितावनी करे ना का। काई केणु दुसरेरी वात, कोई आये नी तारे घरे। तयार करेर। हा। जाळीले तिरभुवन उरले नाही कोण, अन राख झाली तेव्हा तीन मूठ, कोणाच्या कंपाळी? वा। सगुण आणि निर्गुण। हा। सगुणेर कंपाळीन जन राख लागिय। हा। सृष्टी निर्मिती वच। बेनिफिट वात के लागो, शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते भगवान। ये सारी काई वरलो गबाळ छ। हा। कती केनी लगाव, मन न बोलता न चालताच के दिनो दामू महाराज आंग जांग, गंगाराम महाराज क जगी येन हत्तीर मुंडी छ। पछ ई गणपती पार्वती संरक्षणेन उपकी दी, हा। येन हत्तीर मुंडी छ। वा। वो गणेर जर विचार करीस, ऊ गण तोन सापडे वाळो छेनी न कतरा उंचीन ओर बापन याडीन ई गणना ताती बी तो वेजनी वेजनी करतो इस तो यातच करन जाय। सवार सांभळ्यान हम नकामे छेनी, नकामे। का केरच तात्पर्य कतराक दन गुरफाटेर माई रकाडेची शास्त्रेरी वाते जर वेणू, हा। बेनिफिट मेलेरो। हम तो केरे छा तीन काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ। वा, वा। तीनीर माई गण रेतानी न शेवटी उरमेलोस करन हिराजी महाराजेर पेलोज अक्षर छ। हा। अखिल विश्व चालक। हा। असे सोम निराकार येर ऊपर तारो कोई बी वेणो, तू अन मांडन आत वता सकेची, सोमेन बाळडे वाळे बाळ सको छो, पण ई तयारी वे वाळ छ तो सोमे कनेती वच, सोमे कनेती। के पाणी माई तररो सोम भजरो केरो नाम काई। हा। पाणी माई तररो सोम भजरो केरो नाम। ए पाणी माई तररो। सेरांगाडी ओम करन का के लागे? हा। वो रचना ज वते तीस। खरोच? वोम कोई आजकालेती छेनी। आहा। वोम सेर आदीर अंगेरो छ। वा, वा, वा। उ पाणीर माई तर्यो जना ध्वनी हुई, ध्वनी म्हणजे आवाज। आवाज, आवाज। हा, वत कोई शब्दन उलटो सुलटो मत करो, जो बोलतो आजू बोलेर बोली छेनी। हा। हा, पाणीर माई तररो वोम, भजरो केरो नाम, तो नाम म्हणजे ध्वनी। आवाज काढो, आवाज। वा, वा। काढो। आवाजेर माध्यमे माईती सज्जनो। हा। काई पाणी माई तररो, भजरो। ए, हाय। ध्वनीरो आवाज सामळो जना। आहा। को बिया ज्ञानी वातेन जाणन। बोल, बोल। एक वो मेरा टकड़ा वेगे बहुत भजरो। हा, पाणी माई तररो, भजरो। अशी सृष्टीर रचना करे करताना, वा, संत वेगवेगळे पद्धतीती साधू संत, हा, जेन जसो जसो आहे वसो वसो लिखाणेती दे मेलो छ। वा, वा। जेर जसो पाटा छ वसो बोलिये, बोलिये। ई छेनी के तो एर करता ग्रंथ संगत रच। हा। आणि वतच वता तो आवस पुरावा नेमे प्रमाणे। हा, हा। एक ओम तररो छ वात खर छ, ओमेर पाच टकडा, पाच टकडा बणेर बादेर पाची माईती पाच तत्व निर्मिती कीदो, पाच तत्व निर्मिती कीदो। काई पाणी माई तररो, भजरो, ए बिया, हा। अकार उकार मकार वेना। आदिमूळ मायारे शक्ती बणन। नामे माई वेरो नाम भजरो। हा, पाणी माई तररो। मळस तमेर व्याख्यान देखे तो वतेती, हा, जांबाईती सुरुवात वच चुटकी परती। वा, वा, वा। चुटकीती धावण वच, धावणेती जांबाई वच न जांबाईती, हा, एक एक ये वर्णन करतानी न ओ ठिकाणे सुद्धा मनख्यार तयारी करच। एवढी देखे तो शून्य छ, शून्य, पाच शून्य। वा, वा। तीन शून्य होते रे जावच। हा, हा। आणि ती जे काचा देठा आणि पैठा, हा, दोयरो घसरण वच, ये माईती सुद्धा पाच बीज तयार वच, पाच बीज तयार। काई पाणी माई तररो। ए छोरा। हा, हा, हा। पाची बीजेन पाच ताग लगान। बोल, बोल। तीना गुणेरो आधार वोन। काई बणाये वाळो कलाकार भजरो। हे भाई, हे पाणी माई तररो। काई कमंडळ मारो दूध पेला वाळो। वा, वा। हरी नामेरो घणो चाळो। सतगुरुरो मानुरे वरदान। पाणी माई तररो। आपणे कार्यक्रमेन आतच थांबदो। वा। जय सेवालाल, जय सेवालाल।